संगवारी हो, कैसे हो आप सब? और बाबा, मैं तो घर अब वापसी आवत हूँ काफ़ी दिन के बाद, तो मोला बड़ खुशी ठिकाना नहीं है। और भाई, कल शाम के 6:30 बजे मोर ट्रेन रहिस हे पूना रेलवे जंक्शन से, तो मैं तो कल शाम से बैठ चुके हूँ और अभी जो है सुबह हो चुके हैं, तो अभी कोई स्टेशन में रुके रहिस हे, तो अभी सूत के उठे हूँ मैं। तो देख लेता हूँ करके बाहर निकले रहे, तो अभी जो है ट्रेन चले लागिस। आज शाम के लगभग 6 बजे जैसे टाइम में वहाँ से निकलथे वैसे ही वहाँ पहुँचाथे। तो 6:30 बजे मैं लगभग पहुँच जाहूँ बिलासपुर। और मोर टिकट तो भाई राउरकेला तक के काट दे, काबर की सीट नहीं मिलत रहिस। तो पहली तो बोले रहिस आरएसी करके, लेकिन अभी जो है कंफर्म सीट मोला मिलिस हे, तो मस्त सुतत आए हूँ। ऊपर वाला मिल गे तो वेट भारी है भाई, थोड़ा सा चढ़े उतरे में दिक्कत होथे, लेकिन का करबे, अब कटे ता जाए लगी। और ट्रेन तो हमर चलत है और थर्ड एसी, तो थर्ड एसी में भाई सुविधा थोड़ा ठीक है, भीड़ भाड़ नहीं रहे, जैसे स्लीपर में भीड़ रहिथे, तो अभी भीड़ भीड़ भी नहीं है। अच्छा है, अपन अपन सीट में सब बैठे हैं। स्लीपर में का है, कोई भी आदमी आके भी बैठ जाता है, चेकिंग वगैरह नहीं होय, तो थोड़ा सा टॉयलेट वगैरह भी साफ सुथरा नहीं रहे। तो थर्ड एसी बेस्ट है। अगर आप मन भी सफ़र करत हो और ज़्यादा कम बजट में सफ़र करना चाहत हो तो थर्ड एसी ठीक है। मोला तो 1990 रुपये लगिस राउरकेला तक के, लेकिन मोला तो बिलासपुर में ही उतर जाना है। अच्छा है, मैं दिखात हूँ, यहाँ टॉयलेट वगैरह भी दिखात हूँ। और अभी सब सुते हवे, काबर सुबह लगभग अभी 6:57 होवत है। तो का माहौल है। ट्रेन में सफ़र करना मतलब मज़ेदार, लेकिन सुविधा अच्छा होना चाहिए, ट्रेन भी अच्छा होना चाहिए, तो बढ़िया है। तो अभी गजब गाना आथे, वो तरफ भी ट्रेन गुजरत है, काफ़ी अच्छा माहौल है भाई। मैं आप मन ला यहाँ के बाथरूम दिखाता हूँ, अच्छा है, लंबा स्पेस भी है। तो का का सुविधा यहाँ के बाथरूम में, स्लीपर में कैसे सुविधा रहिथे, पिछले ब्लॉग में देखे हो, नहीं देखे हो तो देख लेहू मोर ब्लॉग में जाके। तो अभी जो है ये थर्ड एसी के जो है बाथरूम दिखात हूँ, बने रहो। तो भाई देख सकत हो, ये हरे थर्ड एसी के बाथरूम। ये थोड़ा सा कचरा है यहाँ, बाकी दूसरा जो बाथरूम है वो ठीक है। तो आप मन ला ये वाला टॉयलेट मिलही, साथ में गर्मी मत लगे करके भाई पंखा भी दे है, गजब के सिस्टम। और यहाँ पे चार्जर के बोर्ड भी लगे हैं, अच्छा है। और साथ में हैंड वॉश भी है। अभी कोरोना काल चलत हे, थर्ड एसी में हैंड वॉश दे और पानी भी आत है, तो अच्छा स्पेस भी है। लोकल जो है स्लीपर में जो है इतना स्पेस नहीं रहे, मस्त अपन घूम सकत हन, बना सकत हन, तो काफ़ी अच्छा है। तो अगर आप मन ला सफ़र करना है तो थर्ड एसी में आओ। ओकर बाद एक और बाथरूम है, ओला भी दिखात हूँ, तो चलथन ओमन दिखाबो। तो देख सकत हो, ये दूसरा बाथरूम में नॉर्मल, वो इंग्लिश वाला रहिस हे, तो काफ़ी साफ सुथरा है, अच्छा से पानी आथे और सब चीज़ यहाँ चलत है, पानी वगैरह आथे, पंखा भी लगे है और ठीक है, यहाँ भी हैंड वॉश है, पानी भी अच्छा आथे। तो थर्ड एसी परफेक्ट है, कभी भी सफ़र करो तो थर्ड एसी। तो देख सकत हो अंधेरा है, सबके सब सूते हैं और ये हरे भाई ऊपर वाला, अभी तो अंधेरा है, कुछ दिखत नहीं, बाद में दिखात हूँ यार, अंधेला ही अंधेला। सुबह के 7, 7:30, 7:47 हो चुके हैं और धूप निकल चुके हैं। तो ठंड भी थोड़ा सा लगत हे, काबर ए तरफ आए होता। अपन ट्रेन तो भाई मस्त चलत हे। तो अभी जो ट्रेन में मैं सफर करत हूँ, वो ट्रेन हरे पुणे हावड़ा आजाद हिंद ट्रेन, जे कंटिन्यू जो है बिलासपुर, ये जो ट्रेन है वो हावड़ा से पुणे और पुणे से हावड़ा तक जाथे। तो डेली ट्रेन है भाई, इधर एक ट्रेन जाथे तो एक ट्रेन आथे, तो डेली ट्रेन है। और इंट्रो नहीं बना पाए रहे काबर रेलवे स्टेशन में, तो मैं अभी बतात हूँ आप मन ला। मैं हाँ जो है 6:30 बजे मोर ट्रेन रहिसे, लेकिन ये पुणे स्टेशन में 5:30 बजे लग जाथे, आधा घंटा रुकथे, 6:30 बजे फिक्स टाइम भाई पुणे से निकल जाथे। तो बढ़िया है। तो हमर जो जर्नी है, अभी जो यात्रा करत हन, करीबन 24 घंटा के सफर है। तो अभी ये जो ट्रेन है काफ़ी अच्छा है। और जो पुराना जो बिलासपुर पुणे सुपर फास्ट में आ रहे हैं, ओकर से काफ़ी अच्छा ट्रेन है भाई। भले थोड़ा ज़्यादा स्टॉप में रुकथे, लेकिन अच्छा है। और हमारा जो सफ़र है पुणे से बिलासपुर तक के सफ़र है, तो अच्छा लगत हे। और देखते हैं अभी का का होथे तेला, अभी एंजॉय करत जाबो। आप मन ट्रेन के सफ़र करे हो कि नहीं करे हो, तेला बताओ। अब करे हो तो कैसे रहिस, जरूर बताओ। मैं तो छत्तीसगढ़िया ब्लॉगर हूँ भाई, आप मन के मया दुलार के बहुत आवश्यकता है मोला। आप मन के अगर मया दुलार बनात रही तो भाई मैं आगे बढ़ूँ यार। और आप मन जो फैमिली हो तो फैमिली के सपोर्ट करना बनथे। हाँ, बिल्कुल भाई, लाइक सब्सक्राइब बिल्कुल कराओ और मोला सपोर्ट करो। तो अभी जर्नी हमर चालू है, बने रहो। अभी जो है नाश्ता करे के समय हो गया है, थोड़ा ब्रश कर लेना। और भूख भी लगा रहे, नाश्ता करे टाइम हो गया, ब्रश करता है, फिर नाश्ता वास्ता भी कर लो। अभी अपन लिए हैं ब्रेड ऑमलेट, वो अंदर में ऑमलेट, और ये है कटलेट, तो इसको खाते हैं अभी। अभी भाई नाश्ता तो हो गया, अंडा के जो क्या कहते हैं ब्रेड ऑमलेट और जो है ब्रेड ऑमलेट और कटलेट खाए हो। और अभी जो है बाहर में बैठे हुए थोड़ा सा और जूस पिया था, अच्छा लगा था, मजा आ गया। चलिए संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ बिलासपुर और 4:30 बजे पहुँचे से भाई, मोला लगत रहिसे कि 6:30 बजे। मोला जो है, जब मैं नेट में देखा तो 6:30 बजे लगत रहिसे, लेकिन 4:30 बजे पहुँचा दे हे। तो अपन ट्रेन बाय बाय। तो अभी ओम भाई ला भी फोन कर रहे हैं, तो रेलवे स्टेशन आवत हे बाइक ला लेके। तो अभी का है, मोर यहाँ मोर बाइक के भाई गाड़ी जो पीछे चक्का है पंचर हो चुके हैं, तो ओकर टायर ला चेंज कराहूँ, काबर बार बार हवा डलवाए ला लगथे। तो अभी बाहर निकलता मैं यहाँ, काफ़ी थक चुके हूँ। घर के मन भी बार बार फोन करत हे, कतका बेर आबे, कतका बेर आबे करके। मायरा भी फोन करे रहिसे, मोर बेटी है, पापा घर जल्दी आ करके। कोशिश करता हूँ 8, 8:30 बजे तक घर पहुँच जाऊँ, काबर यहाँ से 70 से 80 किलोमीटर है। और दोस्त के साथ नहीं रुका हूँ, काबर कि घर पहुँच जाऊँ। अभी 4:30 हुआ थे, आराम से 8 बजे तक अपन पहुँच जाएंगे। तो अपन ट्रेन में भाई ऐसे है कि पूरा महाराष्ट्र वाला मन आत रहिसे, अपन छत्तीसगढ़िया ज़्यादा नहीं मिलिस, काकरो से बात नहीं कर पात रहे। छत्तीसगढ़ी में गोठियाए में आनंद आथे, मतलब अपन बोली भाषा में गोठियाए में ज़्यादा अच्छा लगथे। और सब मराठी, महाराष्ट्र वाला मन मराठी में ही बात करथे। तो अपन भाषा बोली बोलना चाहिए, काबर कि महाराष्ट्र वाला मन मराठी बोलथे, बिहारी वाला मन भाई बिहार जो अपन भाषा ल बोलथे। हमर छत्तीसगढ़िया वाला मन एक जो है भाई हिंदी में ही बात करथे। हिंदी में बात मत करे करो यार, अगर कोई छत्तीसगढ़िया दिख जाथे तो छत्तीसगढ़ी में गोठियाए करो, काबर अपन मया भाषा बोली ला दे करा, महत्व भी दे करा। तो हमर बिलासपुर रेलवे स्टेशन देख सकत हव। और ये जो नीचे में अपन ट्रेन लगे हे, तो ये हरे बिलासपुर रेलवे स्टेशन। तो अभी तो चलथन, 24 घंटा के सफर में हालत खराब हो चुके हे। मस्त आराम आराम करथन, कुछ खाथन, ओकर बाद फिर निकलबो बिलासपुर ला। और गाड़ी भी मोला बनवाना है, तो अभी मोर दोस्त ल बुलाए हैं तो वो आत होही, फिर मिलथन। बने रहो हमर ब्लॉग में, अउ मया दुलार बनाए रहो भाई, काबर कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो अपन आप तुंहर मया दुलार बर जरूरी है यार। अभी ओम भाई भी आ गए हैं और ड्राइविंग करत हे, और हमन जात हन गाड़ी ल बनवाए बर, काबर कि गाड़ी बनवाना जरूरी है, साला बार बार हवा खुल जाथे। तो हमर बिलासपुर छत्तीसगढ़ के खुशबू ही कुछ अलग है। तो बताओ भाई, छत्तीसगढ़िया एक मिले नहीं सकते, मन हिंदी में गोठियात रहिस, माँ कसम दिमाग खराब हो गया। छत्तीसगढ़ी नहीं। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो चलते हैं अपन भाई बिल्कुल कहा तो ही। अभी इसमें नॉर्मल शुरुआत है। हमन देख सकत हन मोर एवेंजर बाइक में अभी जो है नया टायर लग चुके हैं, अभी लगात है। काफ़ी महंगा है, 2200 रुपये पड़िस एक ठो टायर है, ट्यूबलेस टायर लगथे ओमा। ओम भाई भी खड़े हैं और लगात है, ओकर बाद सीधा भाई हमन चलबो घर, काबर रात भी होवत है, शाम हो चुके हैं लगे के बाद। आगे चंगर शायद पंचर है, लेकिन ओला मैं का है गांव जाके बनवाहूँ आराम से। फिलहाल तो अभी निकलहूँ चक्कर लगे के बाद। जो है मैं बिलासपुर में हवा, भाई ला छोड़े हूँ और भूख लगत हे तो थोड़ा गुपचुप खा लेता हूँ मैं कहे, काबर कि थोड़ा सा माथा घूमे घूमे टाइप के लगत हे, भूख भी लगत हे। तो मोला 1.5 घंटा लगही कसडोल पहुँचे में, तो थोड़ा सा हल्का खा लेता हूँ। देखता हूँ आगे और कुछ मिली तो, अभी तो एजग कुछ नहीं मिली चाट बस के अलावा, गुपचुप के अलावा। तो फिर चलथन भाई। नहीं हो, कल मैं रात के करीबन 8:30-9 बजे पहुँचे हैं, तो ब्लॉग नहीं बना पाए। तो अभी जो है सुबह उठ गया हूँ, तो एला मैं अटैच करके डाल दूँ। तो आप मन के मया दुलार बनाए रखू संगवारी हो, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और नया नया नोटिफिकेशन अगर मोर वीडियो के चाहिए तो बेल आइकन ला घलो दबा दू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।